तो आज था दशहरा और हम चले गए थे दशहरा देखण। आप सभी को हार्दिक शुभकामनाएं दशहरे की। और सुबह सुबह मेरे जीजा और मेरे बेबे लागी थी जोत लगाण, और इतना उनने जोत लगाई, इतना मन्ने भी एक साइड चाह बननी धर दी थी। और इतना मन चाह में पत्ती अदरक चीनी गेर कने वा चाह चढ़ा दी थी। और चाह चढ़ाए पाछे फिर मन्ने एक साइड धर दिए थे आलू उबलने, क्योंकि मन्ने बनाना था आलू का रायता। और आलू का रायता बनाने खातर मन्ने धर दिए थे आलू उबलने। और फिर मैं लागी, मन्ने छोल लिया था लहसुन, और फिर मैं लहसुन और मिर्च कूटन लागी थी। और लहसुन और मिर्च कूट कने फिर मन्ने छील लिए थे साथ के साथ आलू। और आलू छील कने फिर मन्ने रायते की तैयारी कर ली थी। इतने मेरा लहसुन मिर्च भी कुट गया था। और म्हारा लहसुन मिर्च कुटे पाछे मैं आलू छीलण लाग रही थी। और आलू छीलण लागे पाछे फिर मन्ने कूट काट कने आलू और इसमें दही और सीत गेर कने यो घोल लिया था। और दही थोड़ी वो होगी थी, तो मन्ने इस तरह कड़छी ते सही घुमा घुमा के इसमें मैश कर दी थी। फिर मन्ने धर दिया था इसमें छोंक होना, इसमें घी और जीरा और प्याज गेर दी थी। तो कड़छी रह गई थी छोटी, हींग गेरन लागी थी। तो फिर मन्ने इसकी जगह पे धर ली थी मन्ने कटोरी, और कटोरी में फिर मन्ने और घी गेर कने और जीरा गेर कने और सारा सौदा गेर कने फिर मन्ने इसमें छोंक की तैयारी कर ली थी। फिर मन्ने कटोरी में हींग गेर दी थी और चक्कू ते थोड़ा थोड़ा घुमा कने फिर मन्ने इसमें सही साइज का यो तैयार कर लिया था। सही होए पाछे छोंक फिर मन्ने इसमें गेर दिया था। और छोंक गेरे पाछे फिर इसमें थोड़ी देर मन्ने ढक के राख्या था, क्योंकि इसमें धुंगार सा बढ़िया हो जा है। कभी आप भी ट्राई करके देखियो आलू का रायता, छोंक लगा कने खाण में बढ़िया लागे है। और खाण फिर म्हारा रायता इसा बन कने तैयार हो गया था। और म्हारा रायता इसा बन के तैयार हो गया था, फिर हमने कर ली थी पीसणा करने की तैयारी, क्योंकि हमने करने थे आज दो कट्टे पीसणे। फिर मैं और मेरी बेबे दोनों जणी लागी थी पीसणा करण, एक ही साइड बैठ गई थी, एक ही साइड बैठ गई थी। और फिर पीसणा करके हमने दोनों मौसी बेटियां ने धर दिया था घाम में सूखणा। अक थोड़ा घाम में सील सी इनकी ख़त्म हो जा, चाकी में भी सही ढाल पीस जा और सही रवे, चून भी सुथरा आवे। फिर मेरी बेबे लागी थी सारे का झाड़ू काढण, इतने उन मम्मी बेटियां ने सारे का झाड़ू काढ दी थी, इतने मन्ने लगा दिया था पोचा। और मन्ने पोचा लगाए पाछे फिर मैं लागी थी प्याज और मिर्च काटण, क्योंकि मन्ने छोंकणी थी प्याज और मिर्च भी। रायते गेला प्याज मिर्च छोंकी हुई बढ़िया लाग्या करे खाण में। जब फिर मन्ने धर दिया था तेल गरम होणा, और तेल गरम होए पाछे फिर मन्ने इसमें गेर दी थी जवान और प्याज और मिर्च। और प्याज मिर्च गेरे पाछे फिर मन्ने थोड़ी सी देर घुमा दी थी ये। फिर इसमें गेर दिया था नमक, और प्याज मिर्च छुक के तैयार होगी थी। फिर मैं लागी थी रोटी खाण, और इतने मन्ने रोटी खाई, इतने फिर मन्ने कर लिए थे बर्तन बर्तन साफ, सारे बर्तन धो दिए थे, और स्लैब सलैब की और गैस गूस की भी सारे का सफाई कर दी थी। और फिर दोपहर के टाइम फिर हम नहा कर थोड़ी देर सो गए थे। फिर मैं हो ली थी 4 बजे सी नहा धो कर तैयार। फिर हम चले गए थे गाड़ी में, पति देव आ गए थे, न्यू बोले चलो तमने आज रावण दिखा के ल्याऊँ जलता होया। फिर हम चले गए थे सारे बच्चे और हम और सारे जने उड़े देख्या तो जाकर रावण ही नहीं खड़ा करया था। फिर थोड़ी देर बाद बाट देख कर फिर रावण का पुतला खड़ा कर दिया था। इतने छोटे छोटे बच्चे राम लक्ष्मण और वे बन रहे थे, कोई हनुमान बन रहा था, कोई राम बन रहा था, कोई लक्ष्मण बन रहा था। सारे बच्चे छोटे छोटे बहुत ही प्यारे लागे थे बने हुए। और फिर इतने रावण में भी आग लगा दी थी। थोड़ी देर बच्चे लड़ कर उनका मनोरंजन सा होए पाछे फिर रावण में जलता है। देखो इसका कितना प्रदूषण हो रहा है, एक बम एक दूसरे में तो लिकड़ लिकड़ कर एक दूसरे के ऊपर लागे थे। थोड़ी देर तो सब उसके धोरे खड़े रहे रावण जलते हुए। फिर रावण में तो बम पटाखे लिकड़ लिकड़ बाजन लागे, देखो क्यूकर लिकड़न लाग रहे हैं। और फिर रावण लाग गया था जलन, और रावण जले पाछे रावण की लाकड़ी लेकर फिर हम आ गए थे उल्टे घर की तरफ। फिर घर आए, आ गए थे हम, घर आए इतने थोड़ी सी देर होगी थी। फिर घर पति देव ले आए थे जलेबी गरम गरम दशहरे न, म्हारे तो ले आकर जलेबी। आप बताइयो आप।